चलिए जब फोटो थोड़ा खींच ले सेल्फी निकाल के आए बने ना तो यह देवर में बाइये में हो जियन का करत है बेचैनी के दवाई खा के आलन बहरी से। भाभी भाभी का जी का कहत नहीं? अरे यार खाना लिया भूख लागल बा कबे से पढ़ के आवत नी खाना राउ नौकर का बैठल बने जे खाना ले देखत नहीं कि बिजी वाला काम करत रही टोकल जरूरी रहे। सेल्फी खींचला से काम चल जाई। आही दे तार बाबू का ले बड़ा मोबाइल रखिन की हमर माई देले बिए तो घीचा ना भैया के पैसा से किनाई ला कहत बाबू किन के देले बड़न भाई कमाल तो दे देला ना ना संके जे बैठल बड़ू न। अरे जाई चुपचाप जाके काट ले खाना लेके आव ना दे हम त का करम अयन तो भैया से कह दे ह खाली नबावी करिले ना त का दौड़ के आवत नी कि ना खाना लेके आऊ कि नहीं नौकरी करके आवत तरह हई नौकरी करके नहीं किया आवत नौकरी करके पैसा ना लेबू पैसा तरह त हम का करिए हमार बाल बच्चा त लागत अनु के आगे मैं कुछ पढ़बे ना करिया राउर भैया जमीन बेचे पर लागे बैठ हमर भाई पढ़ी तो भैया जाना तो लेकिन भौजाई नहीं के जाना होते ठीक बा काची जाना तरे भैया जाने कि हमारे भाई आगे में बढ़े बाबू में के नाम रोशन करे आ तू तो अपन खाली बाल बच्चे के बारे में सोचत बाल बच्चे के हम नहीं ना सोची माई है तो भविष्य ना सोचब तो हम ना सोचब काय चाचा बाबू नहीं खाई से एगो तू ही बड़ू देखत नहीं कि पढ़ के नौकरी कर ले देखत नहीं जब बाबू कमा के देवे ना करे तो माई कहां से जाई करे देखी अच्छा देता तो बड़ा निक लगा तो पढ़ाई में देखत नहीं तू पढ़ के नौकरी ले ले बाद जिंदगी में तू नौकरी ले ले हम तार बेटो को पढ़ा दे हम हमार बेटा के तू पढ़ाई बा देखत नहीं मेहरारू आई तो तुरंत मारी लगदा से कि तू ठीके हो जेबा पढ़ मेहरारू के जे चलती ना चले दे हम तो तोहरे लेखा है कि आके डिमांड कर के लिए सेल्फी खींचतनी अरे खाना मांगले बा देते नहीं हुआ उ आके बोली हमरा भाई पढ़ के नौकरी करिए ना तर देखिए हमार मेहरारू तो इनर के पड़ी है तार के आगे गोड़ जात के खिया के तरह के राखी हमरा से कुछ बोली मत समझनी नु माथा दुखा लागल तारा चक्कर में हमारे त का करी माथा दुखाए लागल त आइए अपने तो दिमाग चाटे खाती घामा से चल के आत लिया माथा में दुखा लागल देखत नहीं बैठा भैया बैठा तारी इंतजार है का तोनी के देवर भौजाई कचर कचर कइले रहत रसन आइलन कचर कचर करतन एगो बात सुनी का सब जमीन सुननी हां कि वहां के आई नहीं एगो अरे का नाम हम कर फेकना के भाई बा त कहते एक भौजी को बात करी हम कनी कि का कह आ त भैया नु ए सब जमीन जतना बाटे नु सब छोटा के नामे कर त बनी का नाम है त ना बेच के पढ़ाई हम नौकरी लगाई हम सुन त खाली तू त मादे टूडे मरलू सुन ल अब बाप ने के मोबाइल किन के देले भैया किन गेल भैया के पैसा किन बा हमरे भवन काय हमार भैया ना आवाज सुन जा होने खाना लेके आओ भूख लगल बा कबे से कुदर चला के आओ भूख लागल बने त अपन प्यारे दुलारे भैया से कही कि जो लिया खाना का के खाई ठूसी जब हम ये देती त तू का करे तू ए जवा अरे जइबे कि ना कि उठी हम ए जी देखी आज के बाद ले हम ही घर में ना रह जब ही खेती करे जाई तो अभी हम हां त ठीक है जो भाग जाए ना जे कभी नहीं हल भागा तो तब का छोटे पढ़ाई लिखे चलता पढ़ाई लिखाई का चले भैया कपार में बहुत दर्द हो गई कैसे रे अब चल जेन त खाना के बना के खियाई के का करी देख हमर मेहरान हम बोल के बहुत गलती कइनी सुन ना हमर मेहरान होइयो ओकरा बारे में हम सब जानत नहीं ठीक नो ऊ खाली गुस्सा में कहले तोरा से लड़ तो खाली कहले कैसे ओकर फोन आ गेली नहर से तू जान त दिमाग ठीक ना रहे अभी उ ना जाई हम ओकरा सिखा देम अब समझा हमार देम तार औरत चल गईली अब हम का करी अरे टेंशन मतलब तू देख पढ़ाई पे फोकस करते कि ना मैट्रिक एग्जाम बस 17 से स्टार्ट बा तू मतलब पढ़ाई करते कि नहीं बता हम पढ़ाई करत नहीं ये बस कुछ बात ना रहे इने खाना मांगनी वही पर सेल्फी देते वही पर खिसिया गईली हमरा पर जाए दे तू बीच में काहे खाती ओकरा अगला सबसे जाने लगी हम उनका से मजाक कइला तू एकदम चढ़ बैठ ले लगी ऐसे की जैसे लड़ाई होला ई बतिया कहत तो नहीं कि जाके मजाक करते जाके कहती भोज करे से मजाक न करत रही अब तू चल गईली अरे अभी ना जाई कैसे चल जाई हम बानी जे तू कैसे चल जाई हैं जा बुलाओ उनके के अरे टेंशन मत ले तू खाए जो खाए काट ले चाहे खिया दी जो हम कहते नहीं हाँ लेकिन 17 से एग्जाम बाबा हुआ देख तोरे पर सब की बा देख जितना मम्मी पापा मेहनत के लिए बन तू ऐसन कर कि नाम हमनी के रोशन हो ठीक नो प्रणाम भैया दीदी और वैसे प्रणाम करतनी क्योंकि ई कॉमेडी वीडियो दिखावल गइल हा जैसे देवर भौजाई के बाकी रउआ सब जैसे हम कहिए रउआ सब ना करम जा काहे कि देखी ई मतलब देवर के पढ़ाई जरूरी बा काहे कि देवर बेटा समान होला बाकी चैनल के सब्सक्राइब और कमेंट करके बताइए बस लाइक करम जा और घंटिया बजा देम जा।